नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल धर्मप्रेमी झी बौद्ध उपासक उपासिकापिं, थौं छलपोलपिं सकलें दुगु भगवान बुद्धं कना बिज्याःगु अभिधर्म उपदेश श्रवण याना बिज्यायेत सहभागी जुया बिज्यानाच्वंगु जुल। थौंया झीगु धर्मदेशना 47 पटकया खः। 47 पटकया थ्यंबलय् अभिधर्मय् चैतसिक परमार्थय् अकुशल चैतसिक मध्ये नं थौं झी धर्म उपदेश कनेत्यनागु दिट्ठि अकुशल चैतसिकया विषयलय् कयाः। आःतक झी अकुशल चैतसिक 14गू दु जुल। उके मध्ये मोह, अहिरिक, अनोत्तप्प, लोभ, ला थ्व गुगु न्यागू क्वचाःगु जुल। मोह चतुष्क व अनं लिपा झी लोभ पञ्चक मध्ये लोभ क्वचाःगु जुल। थौंया शीर्षक झी छु, दिट्ठि अकुशल चैतसिकया विषयलय्। दिट्ठि अकुशल चैतसिकया विषयलय् झी थौं धर्म छलफल यायेगु जुइ। झीगु थ्व बुद्ध धर्मय् थ्व दिट्ठि अकुशल चैतसिक नं तसकं हे विशेष व अकुशल खः। थुकिं नं झीत यक्व असर परे जूगु पति। अय्‌जुयाः मेगु मेगु अकुशल चैतसिक थें तुं हे थ्व नं तसकं हे भयंकर पति चैतसिक, अकुशल चैतसिक पति। काचाक्क झीत थ्व गुलें गुलें बुझे मज्यूगु नं जुइफु। ला, थ्व शब्द ला झीसं यक्व न्यनातया, तर व्यवहारय् दुगु शब्द थें मखु कि थुके दुने दुगु अर्थ का। अय्‌जुयाः दिट्ठि धकाः धइगु खास अर्थ स्वयेगु, खनेगु धइगु अर्थ खः। दिट्ठि धकाः धइगु स्वयेगु, खनेगु अर्थ धइगु खः। तर व्यवहारय् स्वयेगु, खनेगु धइगु अर्थ जूसां नं धर्मय् थुकियात मेगु हे तरिकां परिभाषा बियातःगु दइ का। अय्‌जुयाः झी गुयागु तरिकां थ्व दिट्ठियात परिभाषा बियातःगु दु ले धायेबलय्, इदमेव सच्चं मोघमञ्ञं धकाः, हला, इदमेव सच्चं मोघमञ्ञन्ति मिच्छाभिनिवेशलक्खणा दिट्ठि। तसकं बांलाःगु पति ला स्पष्ट जूगु खँ ला। दिट्ठि दुपिन्त, थ्व दिट्ठि धकाः धइगु पति खँ ला झी छगू स्वयेगु, खनेगु धइगु अर्थ जुल मला झी व्यवहारय्। तर धर्मय् दुने थ्व दिट्ठि धकाः धइगु पति झी गुलिं गुलिं व्यवहारय् छ्यली नि मनूत गुयापिं दु ले धायेबलय् एकोरपिं मनूत हइ नि। ला, एकोरपिं मनूत, जिद्दीपिं मनूत। ला, जिद्दीपिं मनूत दइ नि। ला, थःम्हं धाःगु हे सत्य खः, मेपिन्सं न्ह्यागु धाःसां नं स्वीकार याइ मखु मखु। वयापिं मनूत दु नि। ला, तुयु धाल ला तुयु हे खः। व तुयु ला वामु नं जुइफु, म्हासु नं जुइफु, हरेक जुइफु, तर उइगु लागि मेपिन्सं न्ह्याक्क हे आम तुयु मखु, वामु खः वा ह्याउँमु खः वा म्हासु खः धकाः न्ह्याक्क थुइका ब्यूसां नं व मनू नं जिद्दी जुयाः, एकोहोर जुयाः वं छु धाइ ले, मखु, थ्व वामु नं मखु, ह्यामु नं मखु, थ्व थ्व हे खः धकाः यानाः जिद्दी यानाः गुगु दृष्टिलय् लाइम्हय्सित ला दिट्ठि धकाः धाइ। थुके क्यनातःगु दु नि, ला, दिट्ठित परिभाषा बियातःगु व जुल ला। इदमेव सच्चं मोघमञ्ञति मिच्छाभिनिवेशलक्खणा दिट्ठि धकाः परिभाषा बियातःगु क्वय् गय् यानाः बिल अर्थ। थ्व हे सत्य खः, मेगु असत्य खः। आदि कथं आरम्मणयात गलत वा अखँ कथं स्वयेगु वा खंकेगु स्वभावयात हे दिट्ठि वा दृष्टि धाइ। दिट्ठि धयागु पालिं जुल, दृष्टि धयागु संस्कृतं जुल का। खँ ला क्वय् अन जुयातःगु दु नि, दिट्ठि नं दु, दृष्टि नं दु ला। दिट्ठि धयागु पालि शब्द जुल, दृष्टि धयागु संस्कृत शब्द जुल का। हला। आः दिट्ठित गय् यानाः परिभाषा बियातःगु खँ ला। थ्व हे सत्य खः, मेगु फुक्कं असत्य खः। इदमेव सच्चं मोघमञ्ञं धाःगु खः। इदमेव थ्व हे सच्चं सत्य खः ला, मोघमञ्ञं मेगु फुक्कं असत्य धाःगु खः। अले वं न्ह्याबलें नं व गुगु दिट्ठिलय् लाःम्ह व्यक्ति नं, मला, दिट्ठिलय् लाःम्ह व्यक्ति नं छु याइ ले न्ह्याबलें नं वं गय् यानाः अःकथं थुइका काइ छु। अःकथं। गलत कथं जक थुइका काइ। मला। अनं लिपा थःम्हं धाःगु जक सत्य खः, मेपिन्सं धाःगु फुक्कं असत्य खः धकाः यानाः थुइका काइपिं नं दु। आः थ्व छगू झीत तसकं बांलाःगु पति छगू उदाहरण बी ज्यू। भगवान शास्ता गु केशपुत्त गामं कालामपिन्थाय् बिज्याइबलय् भगवान शास्ता ला थाय् थासय् धर्म प्रचार प्रसार यायेगु लागि बिज्याइनि, चरत भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय कथं। मला, यक्वसित हितकर व सुखकरया लागि भगवान शास्ता थाय् थासय् बिज्यानाः धर्म उपदेश कना बिज्याइ। अले व धर्म उपदेश कनेगु क्रमय् वसपोलं छगू अवस्थाय् गन थ्यंगु ले धायेबलय् केशपुत्तपिनिगु गामय् थ्यंगु वइ का। इमित कालामपिं धाइ का। व केशपुत्त ग्रामय् च्वनीपिन्त छु ला कालाम। अले अन व कालामपिं धइपिं तसकं हे बुद्धिमानपिं, तसकं हे बुद्धिमानपिं, मला यक्व हे धर्मया सम्पन्न चासः दुपिं, धर्मया प्रति आस्था नं दुपिं का। अले धर्मया प्रति यक्व आस्था नं दुगु, श्रद्धा नं दुपिं, अनं लिपा ज्ञान बुद्धि नं दुपिं कारणं यानाः अले व थासय् व केशपुत्त दुने गामय् फुक्क शास्त्रुपिं अन बिज्यानाः धर्म उपदेश कं बिज्याइगु का। छाय्धाःसा इपिं तसकं सःस्यूपिं जुल। अले इपिं थःगु धर्मय् सल्लाह कायेगु लागि शास्त्रुपिं, धर्मगुरुपिं प्रायः फुक्क अन वनाः धर्म प्रचार याः वने जुयाच्वन। व केशपुत्त ग्रामय्। अले अन विभिन्न शास्त्रुपिं अन बिज्यानाः धर्म उपदेश कना बिज्याइबलय् फुक्कं धर्म उपदेश कनी, कनी, कनी। लास्टय् व फुक्क गुरुपिन्सं छु धाइ ले, इदमेव सच्चं मोघमञ्ञं धाइ। वपिं गुरुपिन्सं अय् धाइ, छु धाइ? इदमेव सच्चं मोघमञ्ञं। अय् धइगु छु? थ्व हे सत्य खः। जिं कनागु धर्म जक हे सत्य खः। थ्व हे मोक्ष मार्ग खः, विमुक्ति साधन यायेगु मार्ग खः। हँ? व थें तुं हे दुःखं तरे जुइगु थ्व हे छगू हे लँपु खः धकाः यानाः निर्देशन बिया। अले मोघमञ्ञं छपिन्त गुलि नं धर्मशास्त्रुपिन्सं धर्मोपदेश कं फुक्क असत्य। व सत्य मखु। अय् धइगु अर्थ छु ले? जिं धइगु धर्म जक सत्य खः, जिं कनेगु जक सत्य खः, मेपिन्सं कनेगु फुक्कं असत्य खः। अय् यानाः धर्म उपदेश कं बिज्याइ। प्रायः अन बिज्याइपिं फुक्कं धर्मगुरुपिन्सं अय् यानाः कनी हं। अले छन्हुया दिनय् भगवान शास्ता नं धर्म प्रचार यायां व हे केशपुत्त ग्रामय् थ्यनी का। अले केशपुत्त ग्रामय् थ्यनीबलय् भगवान बुद्धयाथाय् वयाः कालामपिं ला, व केशपुत्त ग्रामय् च्वनीपिन्त छु धाइ, कालाम धाइ। अले व कालामपिं वयाः भगवान बुद्धयात बिन्ति याः बिज्याइ, भगवान शास्ता, जिपिं ला साप हे अलमल जुयाच्वन। थ्व गामय् नाना प्रकारपिं धर्मगुरुपिं बिज्याइ, शास्त्रुपिं बिज्याइ, वसपोलपिन्सं धर्म उपदेश नं कना बिज्याइ। धर्म उपदेश कनी, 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 लास्टय् इदमेव सच्चं मोघमन्यं धकाः थःम्हं कनागु धर्म उपदेश जक सत्य खः, कर्पिन्सं कंगु धर्म फुक्क असत्य खः धकाः वःवःपिं धर्मशास्त्रुपिन्सं थथे यानाः कना बिज्याइ। आः जिमित तसकं अलमल जुयाच्वन। थ्व कं वःपिं धर्मशास्त्रुपिं मध्ये, गुरुपिं मध्ये सुनां कंगु सत्य खः, सुनां कंगु असत्य खः, सुनां कंगु भिंगु खः, सुनां कंगु मभिंगु खः, जिमित छुट्याये हे मफुत। भगवान शास्ता, जिपिं तसकं अलमल जुयाच्वन। छपिन्सं ला जिमित अनुकम्पा तयाः धर्म उपदेश कना बिज्याहुँ धकाः भगवान शास्तायात बिन्ति याइ। सुनां? कालामपिन्सं। अले कालामपिन्सं अय् यानाः भगवान बुद्धयाके बिन्ति याइबलय् भगवान बुद्धं थुकथं लिसः बिया बिमज्याः। कालामपिं, मेव मेवपिन्सं फुक्कं कंगु असत्य खः नि, तर बुद्ध जूम्ह जिं कनेगु जक सत्य खः धकाः जिं कंगु धर्म जक छिमिसं स्वीकार या। मेवपिन्सं कंगु धर्म फुक्कं असत्य व फुक्कं अलग ति, जिगु हे शरणय् वा धकाः अय् यानाः धया बिमज्याः। भगवान शास्तां उगु अवस्थाय् छु धया बिज्याःगु? कालामपिं, छिपिं शंका याये बहःजूपिन्थाय् बहःगु अवस्थाय् शंका यानाच्वंगु खः। शंका यायेमाःगु उयाःगु थासय् खः। छिंगु छुं हे गल्ती मरु। व शंका यायेमाःगु थासय् शंका यानाः थथे यानाः प्रश्न न्यंगु हे तसकं तःधं। तर थुकियात लिसः जिं छकलाकं बी मखु। दक्वसिबय् न्हापां छिमिसं थथे बिचाः याहुँ। गय् यानाः बिचाः याःबलय् 10गू कारण कंगु दु का। छु कंगु ले? मा अनुत्सवेन, मा परम्पराय, मा इतिकिराय, मा पिटकसम्पादने, मा तक्कहेतु, मा नयहेतु, ला मा दिट्ठिमिज्जानक्खत्तिया, ला मा समणो करोति धकाः अय् यानाः गुलि 10गू कारण भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु का। व फुक्कं छपिन्त आःयात म्वाःनि, छु धया बिज्याःसा धाःसा कालामपिं न्यंगु भरय् फुक्कं ज्यू ज्यू धकाः स्वीकार याये मते। न्यनेगु मात्रं वा न्यंगु भरय् फुक्कं हे बांलाः भिं ला सम्यक दृष्टि खः धकाः स्वीकार याये मते। मा अनुत्सवेन धाःगु। मा अनुत्सव, मा परम्पराय। फुक्क थःगु परम्परां नं न्हय्गू पुस्ता तकं थ्व परम्परां नं वःगु धर्म खः धकाः व फुक्कं सही धर्म कथं कयाः उकियात स्वीकार याये मते। मा परम्पराय। मा इतिकिराय। थ्व थथे जुइमाः, अथे जुइमाः, थुकथं जुइमाः, उकथं जुइमाः धकाः खालि उकथं जक बिचाः यानाः व फुक्क धर्म सही खः धकाः यानाः विश्वास नं याये मते, स्वीकार नं याये मते। मा इतिकिराय। अनं लिपा मा पिटकसम्पादने। कालामपिं, फलानु किताबय् थथे दु, ढिस्कु किताबय् थथे दु, जिं ब्वनु किताब अनुसारं थथे, फलानाम्ह लेखकं च्वयातःगु किताबय् थुकथं थुकथं च्वयातःगु दु ला धकाः गुगु किताबय् सफुलय् वइगु मला धर्म कारणीत जक आधार कयाः थ्व सही खः ला धकाः यानाः स्वीकार नं याये मते धकाः थुकथं 10गू तरिका भगवान बुद्धं कना बिज्याःगु दु का। ला, थ्व हे सत्य खः, मेगु असत्य खः धकाः धयाच्वंपिन्त भगवान बुद्धं उयाउ धर्म उपदेश कंबलय् इपिं ला अचम्म चायो। ओहो, भगवान शास्ता मेव मेवपिं गुरुपिं थें मखु, मेव मेवपिं शास्त्रुपिं थें नं मखु। मेवपिं फुक्कं थ्व कालाम्ह, छु, केशपुत्त ग्रामय् बिज्याइपिं धर्मगुरुपिन्सं छु धाइ? इदमेव सच्चं मोघमन्यं धाइ। थःगु धर्म जक सत्य खः, मेवपिंगु फुक्क धर्म असत्य खः। तर भगवान बुद्धं ला अथे धयाबी मज्यानि। हला? झीत ला सचेत यात नि, होशियार यात। ओहो, न्यंगु मात्रं नं विश्वास याये मज्यू, परम्परा नं वःगु मात्रं विश्वास याये मज्यू, थथे खः, अथे खः धकाः बिचाः जक यानाः नं विश्वास याये वा स्वीकार याये मज्यू। किताब कातय् जक दत धायेवं, मला, ग्रन्थया आधारय् जक कयाः थथे खः, अथे खः धकाः ला स्वीकार याये मज्यू धकाः थ्व कंगु ला तसकं हे बांलाः, तसकं हे ज्यू धकाः ला कालाम्हपिं तसकं खुसि जुयाः भगवान शास्ता अय्सा जिमित सही तरिकां, सही तरिकां धर्म थुइकेगु खःसा, सही तरिकां धर्मया शरणय् वनेगु खःसा, जिमित गुयाउ तरिकां वनेमाः धकाः अले भगवान बुद्धयाके बिन्ति याना बिज्याइ। आः व सही तरिकां वनेगु पति जिं लिपा कने काइ। सही तरिकां वनेगु गथे? भगवान बुद्धया उपदेश उके यक्व दु का कालाम सूत्रय्। ला, आः व झी मेवय् जुल। तर जिं थ्व सन्दर्भ हयु छाय् ले धकाः धायेबलय् प्रायः थ्व लोकय् च्वंपिं यक्व धर्मगुरुपिन्सं, शास्त्रुपिन्सं कनेगु हे छु ले धायेबलय् इदमेव सच्चं मोघमन्यं। जिं कनु जक सत्य खः, मेव फुक्कं असत्य खः रे। आः छपिन्त थ्व तुलना स्वये बिज्याहुँ ले। मला, बाइबल, क्रिस्चियन धर्मपिंगु मुख्य ग्रन्थ छु ले? बाइबल। व बाइबलय् नं छु ले धकाः धायेबलय् ला, परमेश्वरया शरणय् जक वनेमाः, मेवपिंगु शरणय् वने मज्यू। परमेश्वरं धाःगु जक सत्य खः, मेवपिन्सं धाःगु असत्य खः। परमेश्वरया धर्मय् वंसा जक दुःखं तरे जुयाः स्वर्गय् वने दइ। परमेश्वरया धर्म बाहेक मेगु धर्मय् वन ला नरकय् वनी। बाइबलय् अय्‌नं गनं गनं स्यनेकनेगु दु का। मला, क्रिस्चियन धर्मय् अय्‌नं स्यनी। अनं लिपा कुरानय्, मुसलमानतय्‌गु परम पूज्य ग्रन्थ, धर्म ग्रन्थ छु कुरानय्। कुरानय् नं गन गन उयाउ हे जुइ दइ का। हिन्दू साहित्यय् ला यक्व हे उयाउ खने दु। मला, हिन्दू साहित्यय् यक्व अथे खने दु। अनं लिपा आः थौंकन्हय् विभिन्न तरिकां धर्म प्रचार प्रसार जुयाच्वंगु दु नि। व धर्म प्रचार प्रसार जुयाच्वंगु झ्वलय् नं प्रायः अथे का। ला, थःगु धर्म जक तःधं, मेवपिंगु धर्म तःधं मजू। थःगु धर्म जक सत्य खः, मेवपिंगु धर्म असत्य खः। थःगु धर्म जक सही खः, मेवपिंगु धर्म सही मजू। थःगु धर्म जक सर्वश्रेष्ठ खः, मेवपिंगु धर्म अथे मजू धकाः थःथःगु जक धर्मयात च्वय् लाकाः ला, गुगु थ्व समाजय् लोकय् धर्म प्रचार प्रसार याइगु स्वभाव खने दु। तर झी बुद्ध धर्मय् गुगु अवस्थाय् नं कर्पिंगु धर्मयात क्वय् तयाः झीगु धर्म च्वय् तयाः याना खने मखु। फुक्क तुलना स्व। फुक्क धर्मयात तुलना स्व। आः फुक्क धर्मयात तुलना स्वयेगु खःसा वास्तवय् बुद्ध धर्म धइगु छु खः धकाः थुइकेत मेव मेवपिंगु धर्म नं थुइकेगु तसकं आवश्यकता दु का। अय्‌जा बुद्ध धर्म सही कथं थुइकेगु खःसा ला झी बौद्धपिं जूसां नं गुगु बाइबलया ज्ञान नं दयेमाः, कुरानया ज्ञान नं झीत दयेमाः। वथें तुं हे हिन्दू साहित्य यक्व हे दु, साहित्य ग्रन्थत, धर्म ग्रन्थत, मला, आः वेद कथं ला ऋग्वेद, यजुर्वेद, ऋग्वेद, यजुर्वेद, गुगु अथर्वण वेद आदि कथं दु नि। ला, चतुर्वेद, त्रिवेद अथे दु। अब फुक्कं कयाः अझ विशेष कथं झी यक्वसिनं हिन्दू धर्मय् पूजनीय ग्रन्थ कथं मानय् यानाच्वंगु छु ले भगवद् गीता, भागवत गीता। ला, व भागवत गीता नं झीसं बांलाक अध्ययन यायेमाल का। अय्‌नं फुक्क व मेव मेवगु धर्मय् दुगु नं धर्मग्रन्थत बांलाक अध्ययन याना वनीबलय् अले बुद्ध धर्म व धर्म नाप तुलना स्वयेगु। व तुलना स्वल धाःसा तिनि भगवान बुद्धं कना बिज्याःगु धर्म गुलि तक सर्वश्रेष्ठ जू, सही जू धइगु पति थःत थुया वइ। व छगू झीसं याये हे माःगु पति का। आः झी अभिधर्म ब्वनीपिन्त व छु यायेत माः धकाः छपिन्सं बिचाः याइ। गुलि गुलि व मेगु मेगु धर्म थुया वइ, उलि उलि थ्व अभिधर्म झन झन स्पष्ट जुया वइ। झन हे थ्व अभिधर्म गुलि गुलि सर्वश्रेष्ठ धकाः थुया वइ। सुभाषित धर्म धकाः थुया वइ का। नैयानिक धर्म धकाः थुया वइ का। सर्वश्रेष्ठ धर्म खः धकाः थुया वइ का। मेगु मेगु धर्म नाप गुलि तुलना स्वये फइ, उलि उलि हे झन स्पष्ट जुया वइ। अय्‌जुयाः मेगु धर्म सय्‌का सीका कायेगु छुं बाधा मरु। छुं बाधा मरु। धर्मय् जक वने मज्यू का। धर्म थुइकेबलय् झीत छुं आपत्ति मरु का दुने। का आः दुईलय् स्वयेबलय् दुईलय् वनी झी, दुईलय् दुई। थ्व दिट्ठियात अझ भतिचा व्याख्या याना कनातल का छं। दिट्ठियात छु धाः? आरम्मणया यथास्वभाव मसिया गलत्वा मिथ्या दृष्टि उत्पन्न जुइ। आरम्मणया यथास्वभाव मसिल धाःसा झीत छु वइ? गलत्वा मिथ्या दृष्टि उत्पन्न, गलत धारणा झीत उत्पन्न जुइ। अले गलत कथं स्वयेगु स्वभाव। ला, उइत छु वइ अले? अय्‌नं आरम्मणयात यथास्वभाव वं मसिल। मस्यू कारणं यानाः वं छु याइ? गलत धारणा दय्‌की, वा मिथ्या दृष्टि वं उत्पन्न याइ। व मिथ्या दृष्टि उत्पन्न यात ला वं गलत कथं स्वयेगु याइ। गलत कथं स्वयेगु स्वभाव दय्‌की। अथे मखुसा कारणयात गलत कथं कायेगु स्वभाव दय्‌की, उकियात दिट्ठि धाइ। कारण धइगु स्यू ला? हेतु, हेतु। ला? आः छुं नं छुं छगू घटना जुइ। व घटनाया कारण वं स्वये माः वनी का। उकिया हेतु छु? उकिया निमित्त छु खः धकाः माः वनी। तर व माः वनीबलय्, थुइका का वनीबलय् वं गलत कथं काइ। उकियात छु धाइ? दिट्ठि धाइ का। छु धाइ? दिट्ठि। आः दिट्ठि धइगु गय् यानाः थुइकेगु झी? आरम्मणया यथास्वभाव मस्यू कारणं यानाः उकियात गलत धारणा कथं वा मिथ्या दृष्टि कथं स्वयेगु स्वभाव। ला, अथे नं मखुसा छुं नं छुं घटना जुल, व घटनायागु कारणयात, व घटनायागु छुं नं जूगु छुं जूयात छु हेतु कथं, ला, व हेतुयात वा कारणयात वा प्रत्यययात गलत कथं कायेगु स्वभावयात हे दिट्ठि धाइ, दिट्ठि। आः दिट्ठिया स्वभाव स्वये बिज्याहुँ, दुईलय् तीनय् उसका स्व, तसकं महत्त्वपूर्ण जुइ। थ्व छगू झी, व दिट्ठिया स्वभाव, दिट्ठि दुपिन्त, मला, थ्व दिट्ठि धइगु छु मिथ्या दृष्टि। व मिथ्या दृष्टि दुपिन्त गुयागु स्वभाव दइ ले धकाः धायेबलय् थ्व दैनिक जीवनय्, व्यावहारिक जीवनय् गय् यानाः इमिगु व्यवहार खने दइ ले धायेबलय् थथे यानाः स्वये बिज्याहुँ, दिट्ठिया स्वभाव। 1 नम्बर नि, वं गय् यानाः बिचाः याइ, खःगुयात मखुगु कथं, मखुगुयात खःगु कथं काइ। हला। व दिट्ठि दुम्ह व्यक्तिया स्वभाव गथे ले धकाः धाःसा, खःगुयात मखुगु कथं काइ, मखुगुयात खःगु कथं काइ। ठ्याक्कै उल्टा, उल्टा। दिट्ठि दुम्ह स्वभाव हे फुक्कै अःखः, अःखः। उइगु ज्या हे अःखः। थुइका कायेगु तरिका अःखः। स्वयेगु तरिका अःखः। खंकेगु तरिका अःखः। फुक्कै उइगु अःखः दिट्ठि दुम्हय्‌सित। अनं लिपा छु धाइ थन 2 नम्बरय्, दुगुयात मदु धकाः, मदुगुयात हाकनं दु धकाः काइ। जिल ला उइगु ज्या। छुं नं छुं दु धाइ नि, व दुगुयात मदु धाइ। अले मदुगुयात दु धकाः काइ। आः धर्मया हिसाबं थ्व दु मदु धाःगु थुल ले? दुगु धाःगु छु ले? दुगुयात मदु धाःगु छु? दुगु धाःगु छु? परमार्थ धर्म दु नि। परमार्थ धर्म दुयात वं छु मदु धकाः काइ। अले मदुगुयात मदुगु धाःगु छु ले? प्रज्ञप्ति का। प्रज्ञप्ति धर्मयात वं छु दु धकाः काइ। दुगु परमार्थ धर्मयात धाःसा वं मदु धकाः बिचाः याइ। मदुगु प्रज्ञप्ति धर्मयात धाःसा दु धकाः काइ। दुयात मदु धकाः, मदुगुयात दु धकाः यानाः काइ। थथे यानाः काइम्ह सु? थथे यानाः स्वइम्ह थुइकीम्ह सु? सु? दृष्टि लाःम्ह मनू। मिथ्या दृष्टि लाःम्ह व्यक्तिया स्वभाव थ्व का। अनंलिपा जूगुयात मजूगु कथं, मजूगुयात जूगु कथं नं काइ हं। आः थ्व संसारय् झी विभिन्न तरिकां ज्या जुइ नि, हरेक जुइ। आः थ्व जूगु धइगु अर्थ नं यक्व तःधं, दुगु धइगु शब्द नं यक्व तःधं जुल मला। ला। आः खःगु धइगु नं तःधं जुल नि। खःगु धइगु छु? सत्ययात असत्य कथं, असत्ययात सत्य कथं काइ धाःगु नि। चुयुपति। खःगुयात मखःगु कथं, मखःगु कथं खःगु धाःगु हे सत्ययात असत्य कथं, असत्ययात सत्य कथं स्वइ धाःगु। आः थ्व दुगुयात मदुगु कथं, मदुगुयात दुगु कथं धाःगु न्हाचः कने धुन नि। अले जूगुयात मजूगु कथं, मजूगुयात जूगु कथं वं काइ। जूगुयात। आः छु छु जुया वयाच्वंगु दु ले झीत? झीत छु छु जुया वयाच्वंगु दु? नाना प्रकारं झीत दुःख जुया वयाच्वंगु दु नि, दुःख जुया वयाच्वंगु दु नि। ला, नाना प्रकारं झीत दुःख दी। छु जुइ ले? जन्म कायेबलय् ला, जन्म काये माल ला छु जुइ? जन्म नाप नापं बुराबुरी जुया वने माली, अय् छु बैस वने माली, बिरामी जुया वने माली, सी माली, ला, यःपिं नाप बायाच्वने माली, मयःपिं नाप हनाच्वने माली, इच्छा आकांक्षा याःगु छुं हे पूरा जुइ मखु। थुयां नाना प्रकारं झीत दुःख दु नि। आः व गुगु व जूगु घटनायात, व दुगुयात, जूगु घटनायात वं उलि स्वीकार याइ मखु का। नाना प्रकारं झीगु जिन्दगी हरेक घटना जुयाच्वनी, व जूगुयात वं स्वीकार याइ मखु। मजू मजूयात जू धकाः वं काइ। थ्व यक्व जिं व्याख्या यानाच्वने मखु। अनं लिपा जूगु मखु हिं, ज्यूगु, ज्यूगु। 4 नम्बरय् छ, स्वयाबिज्याहुँ। ज्यूगुयात मज्यूगु कथं, मज्यूगुयात ज्यूगु कथं धाःगु छु ले? ज्यूगु धाःगु छु, जूगु धाःगु मखु हिं, ज्यूगु। ज्यूगु धाइ नि झी, ज्यूगु धाःगु छु, बांलाःगु, भिंगु धाःगु का, ज्यूगु। ला, ज्यूगु, भिंगु, बांलाःगु धाःगु। ला, भिंगुयात मभिंगु कथं, मभिंगुयात भिंगु कथं। बांलाःगुयात बांमलाःगु कथं, बांमलाःगुयात बांलाःगु कथं। याना स्वइगु। अनं लिपा छु? पापयात पुण्य कथं, पुण्ययात पाप कथं काइ धाःगु थुल थ्व। छु धाःगु थ्व? पापयात पुण्य कथं स्वइगु, पुण्ययात पाप कथं काइ। व धाःगु छु ले? गुलिं गुलिं उयाः नं यक्व दु नि सा। धाःगु थुल थ्व। धर्मयात अधर्म कथं, अधर्मयात धर्म कथं काइ। ला? थ्व मिथ्या दृष्टि दुपिंगु स्वभाव। मिथ्या दृष्टि दतलय् उकथं फुक्क अःखः कथं खनीगु का। फुक्क अःखः कथं थुइका काइगु का। थ्व पापयात पुण्य कथं, धर्मयात अधर्म कथं धकाः, पापयात पुण्य कथं धकाः काःगु थें अधर्मयात धर्म कथं धायेमाः, न्हापा तयेमाःगु ला। ठ्याक्क उल्टा जुल। पापयात पुण्य कथं, अधर्मयात धर्म कथं, ला, पुण्ययात पाप कथं, धर्मयात अधर्म कथं धकाः याःसा मिले जूगु ला। आः थ्व छगू उदाहरण बीगु जिं। पापयात पुण्य कथं गय् याना काइ ले? झीगु जनसमाजय् गुलिं गुलिं धर्म मानय् याइपिं छु याइ? दसैंबलय् दशैंबलय् जुइ नि वया घटनात यक्व। धर्म याये पुण्य याये धकाः, मनूतय्सं धर्म याये पुण्य याये धकाः छु याइ ले धकाः धायेबलय् उबलय् छु? बलिदान बी, बलि। द्यःयात बलिदान बी। स्यायेगु पालेगु याइ, प्राण हिंसा याइ। मला, गुलिसिया दुगुचा स्याइ, गुलिं ग्वंगः स्याइ, खा स्याइ, गुलिं ह्येँ स्याइ, गुलिं गुलिं उइसका तःधंपिं, मे स्याइ, नाना प्रकारं थ्व मोहनीया टाइमय् द्यःपिन्त खुसि यायेमाः धकाः, द्यःपिनिगु आशीर्वाद कायेमाः धकाः इमिसं छु याइ? प्राण हिंसा। इमिगु बिचाः कथं छु ले धकाः धायेबलय् व प्राणी हिंसा यायेगु धर्म, व प्राणी हिंसा यायेगु पुण्य, गुलि गुलि तःधंम्ह ला प्राणी हिंसा याये फइ, उलि उलि द्यःपिं खुसि जुइ हं। ला? ध्यबा दुपिन्सं यक्व पुण्य यायेत छु याइ? ततःधंपिं प्राणी हिंसा याइ। मे बाला स्यानाबी। तःधं पुण्य खः। उइसका भतिचा क्वय्‌पतिं छु ले, दुगुचा जुइमा, च्वले जुइमा, फै जुइमा, उया उयापिं स्यानाः इमि बलिदान बी। अझ उयां नं क्वय् वइबलय् छु, खा स्यानाः नं, ह्येँ स्यानाः नं, ला नाना प्रकारपिं जीवजन्तुपिं प्राणी हिंसा यानाः छु बलिदान बी। व बलिदान बिल ला थःगु भाय्‌न्तरा नं मरइ, ला टोलीत, थःगु गांयात, थःगु थाय्‌यात गुलि नं विघ्न बाधा वयाच्वंगु खः, भयन्तरा वयाच्वंगु खः, मज्यू मभिंगु आपत्ति विपत्ति वयाच्वंगु खः, व फुक्कं हरण जुयावनी। थ्व बलिदान बी धुन ला फुक्कं हलिदान बिया मरयावनी धकाः गुलि गुलिसे पाप याइगुयात हे प्राणी हिंसा धइगु तःधंगु पाप खः नि। कर्पिन्त हिंसा पीडा याये धइगु तःधंगु पाप खः। दक्वसिबय् तःधंगु पाप जूगु कारणं यानाः उकियात पञ्चशीलय् दक्वसिबय् न्ह्यःने तयातःगु दु। प्राणी हिंसा याये धइगु दक्वसिबय् तःधंगु पाप। एकदम शक्तिशाली पाप नि। प्राणी हिंसा यायेत तःधंगु द्वेष वयेमानि, आक्रोश जुइमानि, क्रोध वयेमानि, व फुक्क वयेमानि, लोभ नं वयेमानि, लोभ, द्वेष, मला फुक्क वयेमानि। व फुक्कं यानाः प्राणी हिंसा याये फइ। अथें प्राणी हिंसा याये फइ मखु नि। ला, उयाउ प्राणी हिंसा यानाः, उयाउ अकुशल कर्म यानाः, उइगु सोच छु ले, जि यक्व हे पुण्य याना धकाः बिचाः याइ। जि धर्म याना, जि द्यःयात खुसि याना, जि धर्म याना, द्यःयात खुसि याना, जि पुण्य याना धकाः उइगु हिसाबं उइगु सोच उयाउ। वास्तवय् द्यःयात खुसि याये धकाः, द्यःया आशीर्वाद काये धकाः वं याउ छु ले? प्राणी हिंसा। छम्ह जीव जन्तुपिं, प्राणीपिं अझ नं गुलि वर्ष तक म्वाये दइगु व अधिकारयात व पापिष्ठ व्यक्तिं छु याइ? व अधिकार लाका काइ। मेपिनिगु प्राणयात वं लाका काइ। अझ गुलि नं वर्ष तक म्वाये फु आयु हनन याइपिं, आयुयात हनन यानाबी धायेबलय् ला थ्व ला पुण्य खइ हे मखु, व ला धर्म जुइ हे मखु। उयाउ धर्मयात धर्म धकाः परिभाषा बी हे फइ मखु। उयाउ पापयात पुण्य धकाः सुनां हे परिभाषा बी मखु। प्राणी हिंसा यानाः धर्म याउत धर्म धाइ हे मखु। प्राणी हिंसा यानाः उकियात पुण्य याउ धकाः पुण्य धाये फइ हे मखु। तर मिथ्या दृष्टिले लाःपिन्सं छु धाइ? मिथ्या दृष्टिले लाःपिन्सं छु धाइ? हिंसा पीडा याउ नं धर्म खः। प्राणी हिंसा यानाः देवी देवतापिन्त बलिदान बिउ नं धर्म हे खः, पुण्य हे खः। मिथ्या दृष्टिले लातले फुक्कै अःखतं धर्म याःवनी छु। ठ्याक्कै अःखतं धर्म याःवनी थ्व। ला, पापयात हे पुण्य कथं काइबलय्, अधर्मयात धर्म कथं कायेबलय् वं ला 75गू पाप नं याये फइ छु। व पापयात ग्याइ नं मखुनि। आ, उइगु हिसाबं ला व धर्म हे जुल। आ, गनं गनं ला व झी छपिन्सं न्यनातःगु दु ला? गनं गनं पशु बलिदान कथं बिउ थाय् दु। गनं गनं ला नर बलिदान बी थाय् नं दु। नर बलिदान झीउ छु? मनूतय्त स्यानाः दान बी। द्यःपिन्त दान बी। उया उया थाय् नं न्हापा दु धाइ नि यक्व। आः यक्व कम जुया वये धुंकल जुइ। तर न्हापा न्हापा दु। नर बलिदान बिउ नं दु। आ, व अथे नर बलिदान बियाः मनूतय्त स्यानाः, मनूतय्त हिंसा यानाः, द्यःयात खुसि यानाः, पुण्य यानाः, धर्म यानाः का धाइ। अय्‌जुयाः थ्व नं तसकं हे भयंकर व पाप कर्मय् लगे जुइपतिं छु, थ्व दिट्ठी धकाः धइगु अकुशल चैतसिक तसकं हे खतरा। थ्व मिथ्या दृष्टिले लाःम्ह व्यक्ति उकिं बचय् याये धइगु अःपु मजू का। उकिं बचय् याये धइगु उलि अःपु मजू। का। आ, मेगु पेजय् नं दनलस का स्वये गोलि। मसः अले जिं अझ व्याख्या याये। का खँ ला, थौं यक्व दु जुयाः झी भतिचा वने। आ, थ्व दिट्ठिया भेद है, दिट्ठिया भेद नाना प्रकारं भेद यानातःगु दु का। थ्व दिट्ठित छगू भेद छु ले धायेबलय् दिट्ठी धकाः धइपति निगू तरिकां दु है, निगू तरिकायात नं कयातःगु। छगू सम्यक दृष्टि कथं नं कयातःगु दु, सम्यक दिट्ठी, सम्मा दिट्ठी धकाः धाइ। पालिं सम्मा दिट्ठी, संस्कृतं सम्यक दृष्टि धाइ। अले 2 नम्बर छु ले मिथ्या दृष्टि। दृष्टि नं निगू दु, छगू सम्यक दृष्टि, छगू मिथ्या दृष्टि। निगू नं दिट्ठी खः, दृष्टि खः। दृष्टि धइगु स्वयेगु, खंकेगु, ला, वाःचाय्‌केगु धइगु अर्थ जुल नि। तर छगू स्वयेगु सम्यक कथं, बांलाःगु तरिका कथं, सही कथं, ला, राइट कथं स्वयेगु। सम्यक दृष्टि धइगु छु सही तरिकां स्वयेगु, सही तरिकां खंकेगु, मिले जू तरिकां, ला, सत्य कथं खंकेगु धाःगु जुल सम्यक दृष्टि। अले मिथ्या दृष्टि धइगु छु ले गलत कथं, गलत कथं काइपतिं, गलत रूपं काइपतिं। व जुल का। आ, थन स्वये बिज्याहुँ। आ, सही कथं दिट्ठी गय् यानाः दय्‌केगु ले धायेबलय् सम्यक दृष्टि धकाः धइगु 1 नम्बर, 1 नम्बर स्वये बिज्याहुँ। सही कथं सम्यक दृष्टि गय् यानाः दय्‌केगु धकाः धायेबलय् व नं निगू तरिका दु का। चतुरार्य सत्य व्याख्या यानातःगु दु नि। ना चतुरार्य सत्य आर्य अष्टाङ्गिक मार्गय् दक्वसिबय् न्हापां वइगु हे सम्मा दिट्ठी। सम्मा दिट्ठी, सम्मा संकप्प, सम्मा वाचा धकाः च्यागू दु नि आर्य अष्टाङ्गिक मार्ग। उकी दक्वसिबय् न्ह्यःने 1 नम्बरय् छु सम्मा दिट्ठी वइ। सम्यक दृष्टि धइगु छु। अले उकियात परिभाषा बियावनीबलय्, व्याख्या यानावनीबलय् छु दक्वसिबय् न्हापां चतुसच्च सम्मा दिट्ठी। थ्व पालिं तुइ वइ, चतुसच्च सम्मा दिट्ठी। सम्यक दृष्टि धकाः धइगु छगू व जुल। अले ख छु ले, ख ले कम्मस्सकता सम्मा दिट्ठी। का सम्मा दिट्ठी नं निगू दु। हँ? आर्य अष्टाङ्गिक मार्गय् सम्मा दिट्ठी धकाः न्हापां वइ। ला व सम्मा दिट्ठी नं निगू तरिकां विभाजन यानातःगु। छगू छु चतुसच्च सम्मा दिट्ठी। आ, चतुसच्च सम्मा दिट्ठी धइगु छु ले धायेबलय् चतुरार्य सत्य धर्मयात सही तरिकां खंकेगु। चतुरार्य सत्य धर्मयात सही तरिकां खंकेगु। चतुरार्य सत्य धर्मयात सही तरिकां बोध यायेगु। थ्व उकियात छु धाइ? सम्मा दिट्ठी खः, तर व प्यगू दु कारणं यानाः उकियात चतुसच्च सम्मा दिट्ठी धाइ। चतुर आर्य सत्य धाःगु का, चतुरार्य सत्य। व चतुरार्य सत्ययात सही तरिकां स्वयेगु, खंकेगु, बोध यायेगु वा अन्डरस्ट्यान्ड यायेगु पति उकियात हे छु सम्यक दृष्टि धाइ का। आः चतुरार्य सत्य छु ले? क्वय् तयातःगु दु नि। दुःख सत्य, समुदय सत्य, निरोध सत्य, मार्ग सत्य, ला? व सत्य प्यंगू दु नि। दुःख सत्य, समुदय सत्य, निरोध सत्य, मार्ग सत्य। थ्व चतुरार्य सत्य धर्मयात सही तरिकां स्वयेगु, सही तरिकां बोध यायेगु, सही तरिकां खंकेगुयात हे सम्यक दृष्टि धाःगु। आः छु ले चतुरार्य सत्य? दुःख सत्य। दुःखयात दुःख खः धकाः खंके हँ। समुदय दुःखया कारणयात दुःख कारण खः धकाः खंके हँ। दुःखया निरोध निरोध हे खः धकाः खंके, मार्ग मार्ग खः धकाः खंके हँ। थ्व सत्य, ध्रुव सत्य थ्व। थ्व संसारय् दुःख दु धइगु ध्रुव सत्य। दुःखया कारण तृष्णा खः, लोभ खः, राग खः धइगु थ्व नं ध्रुव सत्य खः। दुःख मदय्‌का छ्वये फु, दुःखयात निरोध याये फु। ला, दुःखं तरे जुइ फु। तरे जुयाः विमुक्ति साधन याये फु। थ्व नं ध्रुव सत्य खः। व थें तुं हे व निरोध, व निर्वाण, व विमुक्ति, ला, व साधन यायेत मार्ग नं दु, मार्ग नं दु धकाः गुकी व सत्ययात, ला, सम्मादिट्ठि सही तरिकां खंके फइगु, सही तरिकां बोध याये फइगु, उकियात हे सम्यक दृष्टि धाइ। अय्‌सा सम्यक दृष्टि धइगु छु ले? छोटकरीं चतुरार्य सत्य धर्मयात बोध यायेगु, चतुरार्य सत्य धर्मयात खंकेगु, चतुरार्य सत्य धर्मयात स्वयेगु, वया स्वभावयात सम्मादिट्ठि धाइ। सम्मादिट्ठि व का। दिट्ठिया न्हापांया भेद। अनंलिपा मेगु सम्मादिट्ठि छगू नं दु। गुया सम्मादिट्ठि ले? कम्मसक्कता सम्मादिट्ठि। कम्मसक्कता सम्मादिट्ठि धइगु कर्म व विपाकया बारे विश्वास। कर्मया बारे नं विश्वास दु, विपाकया बारे नं विश्वास दु। थ्व निगूयात भगवान बुद्धं छु धयाबिज्याःगु? सम्मादिट्ठि। अय्‌सा सम्मादिट्ठि ग्वःगु दु, निगू तरिका दु, छगू छु ले चतुरार्य सत्य धर्मयात सही तरिकां स्वयेगु, छगू छु ले कम्मसक्कता सम्मादिट्ठि, कर्म व विपाकया बारे पूर्ण रूपं विश्वास तयेगु। उकिया यथास्वभाव खंकेगु, उकियात कम्मसक्कता सम्मादिट्ठि धाइ। का मिथ्या दृष्टिलय् वनी, मिथ्या दृष्टि। थन स्वयाबिज्याहुँ। गुगु अकुशल चैतसिकय् थ्व दिट्ठि धकाः धाःगु पति, दिट्ठि निगूत नं काये ज्यू धइगु नि, दिट्ठिया भेद धकाः सम्यक दृष्टि, मिथ्या दृष्टि धकाः। तर चैतसिकय् थ्व दिट्ठि धकाः कयातःगु पति सम्यक दृष्टित मखु का। व सीकि, सम्यक दृष्टित कयातःगु मखु अन। अन दिट्ठि धकाः कयातःगु छु ले धायेबलय् व ला अकुशल नि, अकुशल चैतसिक। अय्‌जुयाः अभिधर्मय् चैतसिकय् दिट्ठि धकाः वइगु पति सम्यक दिट्ठि मखु कि मिथ्या दृष्टित कयातःगु। अन दिट्ठि धइगु हे मिथ्या दृष्टि। सम्यक दृष्टि नां वइ हे मखु नं। तर छपिन्त थ्व थुइकेत जक थ्व दिट्ठि धकाः धइगु निगुलिं नं दु, सम्यक दृष्टि नं दु, मिथ्या दृष्टि नं दु। तर अभिधर्मय् चैतसिक परमार्थय् वइगु अकुशल चैतसिकय् वइगु दिट्ठि सम्यक दृष्टित काइ मखु, छु मिथ्या दृष्टिलय् लाःगु पति। आः मिथ्या दृष्टि धइगु छु ले? हला, मिथ्या दृष्टि धइगु छु? सम्यक दृष्टि धइगु ला थ्व ला का। मला, दुःख सत्य, समुदय सत्य, निरोध सत्य, मार्ग सत्ययात थुइकेगु। अथे नं मखुसा कर्म विपाकयात विश्वास यायेगु, कम्मसक्कता। तर मिथ्या दृष्टि धइगु गुयागु ले? थ्व नं झी थुइकेमाः, न्हाचः थें। अःखतं हे थुइकेमाः पति नि, थ्व मिथ्या दृष्टि लाःम्ह धइम्ह अःखःम्ह हे का। व्यवहारयात ठीक हे मदुम्ह पति का। हला, न्ह्यागु धर्मयात नं अःखंकथं काइ। आः मुख्य मिथ्या दृष्टिलय् अःखतं काइ छु काइत ले धकाः धायेबलय् न्हाचः झी पुन धर्मयात अधर्मकथं, अधर्मयात धर्मकथं, पापयात पुण्य कथं, पुण्ययात पाप कथं धकाः झी धाइ नि ला। व व्यावहारिकय् झीसं छ्यलेगु शब्दत, तर धर्मय् गम्भीर रूपं स्वयावनीबलय् मिथ्या दृष्टिके दइपति स्वभाव गथे ले थ्व का। मेन थ्व का, हैं? आः 2 नम्बर स्वयाबिज्याहुँ। मिथ्या दृष्टि धइम्ह गुयाम्हलय् नियति रूपं मिथ्या दृष्टि दुम्ह गुबलय् दुःखं तरे जुइ फइ मखु का। सोतापन्न मार्गय् थ्यने फइ मखु। अब उइगु स्वभाव हे गुया ले स्व अन 2 नम्बरय् अनित्ययात नित्य खः धकाः खंकीम्ह का। उल्टा, उल्टा। अनित्ययात गय् यानाः खंकी, नित्य खः धकाः खंकीम्ह का। अनं लिपा दुःखयात सुख खः धकाः खंकीम्ह पति का। अनित्ययात नित्य खः धकाः, दुःखयात सुख खः धकाः, अनं लिपा अनात्मयात आत्मा धकाः काइगु मिथ्या दृष्टिया स्वभाव गुया स्व, तसकं हे ग्यानापुसे च्वंम्ह पति का। तसकं हे ग्यानापुसे च्वंम्ह थ्व। नियति मिथ्या दृष्टि लाःम्ह गुबलय् संसार दुःखं तरे जुइ मखु। गय् यानाः तरे जुइ? संसार दुःखं तरे जुइत झीत माःगु छु विपश्यना ज्ञान। अब उइत विपश्यना ज्ञान हे दइ मखु, विपश्यना ज्ञान धइगु छु? अनित्य, दुःख, अनात्मा धइगु ज्ञान। आ, मिथ्या दृष्टि लाःम्हय्‌सित ठ्याक्कै उल्टा खनीगु छु। अनित्ययात नित्य खः धकाः, दुःखयात सुख खः धकाः, अनात्मयात आत्मा खः धकाः काइ। अय् यानाः धर्मयात अःखः कथं थुइकाः थ्व संसारं गुबलय् मुक्त जुइ? गुबलय् मुक्त जुइ मखु। गुबलय् मुक्त जुइ फइ मखु। अय्‌जुयाः नियति मिथ्या दृष्टि लाःम्ह व्यक्ति व प्यंगू दुर्गति जन्मय् काः वनी का। नियति मिथ्या दृष्टि लाःम्ह। अले मेगु छगू नं, मिथ्या दृष्टियात विभाजन यानातःगु दु, छगू। क्वय् स्वयाबिज्याहुँ। थ्व मिथ्या दृष्टियात मेव मेव तरिकां विभाजन यानातःगु। छगू छु शाश्वत दृष्टि, छगू छु ले उच्छेद दृष्टि। हँ? थ्व मिथ्या दृष्टियात नं हाकनं छगू तरिकां विभाजन यानातःगु छु शाश्वत दृष्टि, अनं लिपा छु उच्छेद दृष्टि। शाश्वत दृष्टि धइगु छु आत्मदृष्टि। आत्मदृष्टि। आत्मदृष्टि धइगु छु ले जि, जिगु, जिगु आत्मा धकाः क्वातुक ज्वनेगु स्वभाव का। ज्वनातयेगु स्वभाव। थ्व ला आत्मदृष्टि धकाः धइगु छु जि, जिगु, जिगु आत्मा नित्य खः, सुख खः, आत्मा खः धकाः ज्वनेगु स्वभाव का। उकियात छु धाइ? शाश्वत। थ्व शाश्वत दृष्टि, थ्व शाश्वत दृष्टि, झी उखुन्हु खँ ल्हाना नि भवतण्हा धकाः, उ भवतण्हा दुपिन्त थ्व शाश्वत दृष्टि लाः वइ। शाश्वत दृष्टि दइगु भवतण्हा मखु, भवतण्हा दुपिन्त थ्व शाश्वत दृष्टि दइ। छाय्धाःसा भवतण्हा दुम्ह जि, जिगु, जिगु आत्मा धइगु भाव दय्क वइके। हला? जि, जिगु धइगु आत्मभाव दइगु छु भवतण्हा दुम्हेसिके। अनं लिपा मेगु छु ले धायेबलय् उच्छेद दृष्टि। छु? उच्छेद दृष्टि। उच्छेद दृष्टिलय् स्वंगू दनि का। नास्तिक दृष्टि, अहेतुक दृष्टि, अक्रिय दृष्टि। थ्व स्वंगू दृष्टि दुपिं एकान्त रूपं मिथ्या दृष्टि लाःपिं। एकान्त रूपं हे मिथ्या दृष्टि लाःपिं। इमित छु धाइ? नित्य कथं ला नियति मिथ्या दृष्टि धाइ का। उयाव नियति मिथ्या दृष्टि लाःपिं, थ्व नास्तिकवादीपिं, अहेतुकवादीपिं, अक्रियवादीपिं, थुपिं थ्व संसारय् याये मफुगु पाप कर्म छुं हे दइ मखु इमित, उच्छेद दृष्टि लाःपिं। थ्व गथे कि विभव तण्हा दुपिं समान। शाश्वत भवतण्हा दुपिं जुल। उच्छेद दृष्टिलय् छुपिं धाःबलय् विभवतण्हा। ला, कामतण्हा, भवतण्हा, विभवतण्हा धाइ नि मला। ला, तण्हालय् स्वंगू दु नि। आः थ्व उच्छेद दृष्टि लाःपिं नियति मिथ्या दृष्टि लाःपिं जुल। थुपिं नं तसकं चर्क जुल। अनं लिपा इमिसं न्ह्यागु पाप नं याइ। न्ह्यागु हे पाप याइ। पाप धइगु नं मरु, धर्म धइगु नं मरु, पुण्य धइगु नं मरु, कुशल धइगु नं मरु, अकुशल धइगु नं मरु। मला, थ्व संसारय् धर्म अधर्म धइगु छुं हे मरु। अनं उलि जक मखु कि सिनावने धुंकाः जन्म काये नं म्वाः, परलोक धइगु नं मरु, न्हापांयागु लोक धइगु नं मरु, पूर्वजन्मया बारे नं विश्वास मरु, ला सिनावने धुंकाः मेगु जन्मया बारे नं विश्वास मरु। अले उयापिं नास्तिकवादीपिन्सं हेतुया बारे इमिसं विश्वास नं याइ मखु। अहेतुकवादी धइगु हेतु, कारणया बारे इमिसं विश्वास याइ मखु। अहेतुकवादीपिं। अक्रिय, क्रियाया बारे इमिसं ख्याल तइ मखु। हला, उयापिन्सं नास्तिकवादीपिं, अहेतुकवादीपिन्सं छु याइ ले, अक्रियवादीपिन्सं छु याइ ले, थ्व संसारय् याये मफु पाप कर्म छुं हे मरु, न्ह्यागु इलय् जूसां नं, न्ह्यागु अवस्थाय् जूसां नं इमिसं पाप यायेत ग्याइ मखु। याइ, याइ। थःत जक जिल ला, थःत जक भिं जुल ला, थःत जक छुं न छुं फाइदा दःसा यछि न्ह्यागु पाप सां याइ। सुनां? उच्छेद दृष्टिपिन्सं। उच्छेद दृष्टि दुपिन्सं न्ह्यागु हे पाप याये फइ। र शाश्वत व उच्छेद थ्व निगू नं मिथ्या दृष्टि हे खः। तर शाश्वत दृष्टिपिं इमिके आत्मदृष्टि दु, जि जिगु भाव दु। तर जि जिगु भाव दःसां नं हाकनं हाकनं जन्म कायेत, भिंगु थासय् जन्म कायेगु लागि, स्वर्गय् जन्म काःवनेगु लागि, ब्रह्मलोकय् जन्म काःवनेगु लागि इमिके मिथ्या दृष्टि दःसां नं, मला, गलत धारणा दःसां नं इमिसं छु याइ? व भिंथाय् वनेमाःगु कारणं यानाः इमिसं भतिभतिसां धर्म याइ। शाश्वत दृष्टि दुपिन्सं इमिसं ला ग्याना जिल ला, थुया जिल ला, न्ह्यागु यानासां थःत वनेमाःगु जुइ, थःगु आशा दुगु कारणं यानाः, प्रार्थना दुगु कारणं, इच्छा आकांक्षा दुगु कारणं यानाः इमिसं भतिभतिसां धर्मकर्मय् लगे जुइ, शाश्वत व आत्मदृष्टि दुपिन्सं। तर उच्छेद दृष्टि दुपिं नास्तिकवादीपिन्सं, अहेतुकवादीपिन्सं न इमिसं सिनाः हाकनं जन्म कायेमानि धइगु विश्वास दइ। अथे मखुसा फलानु कर्म यात, व कर्म अनुसारं थथे यानाः विपाक दइ धइगु नं इमित विश्वास मरु। म्वायेगु, मोज मस्ती यायेगु, नया त्वना फुकं यायेगु, थ्व हे जिन्दगी खः। थ्व पिने वयागु जिन्दगानी थ्व माक झीसं पुरा हे खुसी जुयावनेमाल। नया त्वना, मोज मस्ती यानाः रसरंगय् भुले जुयाः ज्या याना वनेमाल धकाः बिचाः याइगु का। सुनां बिचाः याइ थ्व? सुनां बिचाः याइ? उच्छेद दृष्टि दुम्ह। उच्छेद दृष्टि दुपिं, उपिं ला नियति मिथ्या दृष्टि लाःपिं, तसकं हे चर्कपिं। अनं लिपा झी दशवस्तुक मिथ्या दृष्टि धकाः दु नि। न्यनातये ला दशवस्तुक मिथ्या दृष्टि। जिं थ्व संख्या जक तयाः थ्व फुक्कं व्याख्या यानाच्वने मखु हँ। छपिन्सं नं छकः माला स्वये बिज्याहुँ। फुक्क फुक्क कनाच्वने लाइ मखु हँ। दशवस्तुक मिथ्या दृष्टि धइगु स्यू? न्यनातल कि मते? मरु। दशवस्तुक मिथ्या। किताब काताबय् दय्‌का, जिं थन यक्व च्वया मतय्‌का, यक्व वनी धकाः। झी दान बिया विपाक दइ मखु, मला। दान ब्यूसां विपाक दइ मखु धकाः दु नि। व 10 गू दु का व। दान ब्यूसां नं विपाक दइ मखु। व थें तुं हे छु, शील पालनसां विपाक दइ मखु। अनं लिपा हला, मांबौपिं धइपिं मरु, थुगु लोक नं मरु, परलोक नं मरु, ला, उया धर्म मरु धकाः गुगु अविश्वास याइपिं का। व 10 गू दुज्या उकियात दशवस्तुक मिथ्या दृष्टि धाइ। अले गन गन थ्व दृष्टि, सक्काय दृष्टियात नं मिथ्या दृष्टि ला व सक्काय दृष्टि 20 वटा तरिकां विभाजन याना क्यनातःगु दु का। सक्काय दिट्ठि। ला दशवस्तुक मिथ्या दृष्टिले 10 वटा जुल, सक्काय दिट्ठिले 20 वटा जुल। अनं लिपा झी दीघनिकायय् ब्रह्मजाल सूत्र न्यनातया? झी उपासकपिन्सं न्यनातया ब्रह्मजाल सूत्र? न्यनातया। न्यनातया। दीघनिकाय दकले न्हापांगु सूत्र। दीघनिकाय दक्वसिबें न्हापांगु सूत्र नं, दक्वसिबें ताहाकःगु थें न्ह्यागु सूत्र नं, दक्वसिबें थुइके थःगु सूत्र वया का। ब्रह्मजाल। ला, साधारण जाल मखु, जाल मध्ये नं ब्रह्मजाल का। उखें नं ततमत क्यनेगु, थुखें नं ततमत क्यनेगु, उखें नं ततमत क्यनेगु, थुखें नं ततमत क्यनेगु, नाना प्रकारया वाद विवाद दु, तर्क वितर्क दु, ला, व थें तुं हे नाना प्रकारया दृष्टि दु का। गुलि तक दु ले धकाः धायेबलय् उकी गुलि तक क्यनातःगु दु? स्वंगू गुलि 62 वटा व दृष्टि क्यनातःगु दु गुलि। ब्रह्मजाल सूत्रय् गुलि वटा? 62। भगवान बुद्धया पालय् ला, गुकी थ्व दृष्टि दुपिं, वाद दुपिं वा धाइ नि थ्व धर्म, नाना प्रकार तर्क वितर्क याइपिं, हला, वादय् लगे जुइपिं, ला, वयापिं गुलि 62 वटा दु उगु जमानाय् भगवान बुद्धया पालय्। थुल भगवान बुद्धया पालय् उलि दु का थ्व। व ब्रह्मजाल सूत्रय् फुक्कं उकी क्यनातःगु दु। अजातशत्रु थः बौयात स्याना, छु बिम्बिसार जुजुयात स्याना, देवदत्तयागु संगतया कारणं यानाः थः बौत स्यायेमाल। थः बौत स्याये धुंकाः जुजु जुल, तर जुजु जूसां नं अजातशत्रुयात छुं हे शान्ति मदु। द्यं वंसां न्ह्यः मवः, नः वंसां नये मफु, न्ह्याबलें नं थः बौ स्याःगु पाप लुमना वइ छु। व पाप लुमना वइबलय् इत पापं पुले जुइ। च्वनाच्वने फइ मखु। पश्चाताप लगे जुइ। वयां शीलवान गुणवान थः बौयात वास्तवय् वसपोल सोतापन्नय् थ्यने धुंकूम्ह। ला बिम्बिसार जुजु धइम्ह सोतापन्न मार्गफलय् थ्यने धुंकूम्ह। वयां मार्गफलय् थ्यने धुंकूम्ह थः बौयात स्यानाः अजातशत्रु राजा जुल वा जुजु जुल। आ जुजु जूसां छु याये? न्ह्याबलें नं थःम्हं याःगु पाप लुमना वइ, अतिकं पीडा जुयाः छम्ह छम्ह शास्त्रुपिंके वना, भगवान बुद्धयाथाय् वये मछाः व। अजातशत्रु भगवान बुद्धयाथाय् वये मछाः, देवदत्तया पासा नि। अय्‌जुयाः भगवान बुद्धयाथाय् व मवः। भगवान बुद्धयाथाय् मवःसे मेव मेवपिं शास्त्रुपिन्थाय् वनाः नाना प्रकारं धर्मया विषयलय् छलफल याः वन। नाना प्रकारं उपदेश न्यं वन। मन तयेत धर्मया खँ न्यं वन। तर सुनानं अजातशत्रुयात मन तये फय्‌क धर्मया खँ कने फुपिं उगु इलय् जम्बुद्वीपय् अथे मखुसा इन्डिया गनं मदु। अय्‌नं धर्मगुरुपिं माला माला वं वं लास्टय् अजातशत्रु गन थ्यं वल ले, थः हे बौ, मला, बिम्बिसार जुजुं अतिकं मान सम्मान तया बिज्याःम्ह भगवान बुद्धया शरणय् वये माल अजातशत्रुयात। अले अय्‌नं भगवान बुद्धया शरणय् वयाः अजातशत्रुं भगवान बुद्धयाके न्यनेगु प्रश्नत, मला, जि फलानाम्ह गुरुयाथाय् वना, इमिसं जितः थथे थथे यानाः स्यनेकन, जि ढिस्कम्ह गुरुयाथाय् वना, जितः थथे थथे यानाः इमिसं कन। ला, थथे यानाः छगू छगू वाद विवाद, छगू छगू धर्म वयाः सय्‌कूगु नं, ला, इन्डिया उगु इलय् दुगु गुलि दृष्टि गुलि दु, दिट्ठि, वाद विवाद 62 वटा दु का। व 62 वटा दृष्टि बारे ब्रह्मजाल सूत्रय् छलफल जुइ का। ब्रह्मजाल सूत्रय् अय्‌नं छलफल जुइ का। आः थ्व दिट्ठिया बारे मेगु नं पेजय् दनि ला छकः स्व। मन्त ला? थुलि हे खः ला? खः का, थुलि हे खः का। आः हाकनं न्ह्यःने हये बिज्याहुँ। न्ह्यःने हये बिज्याहुँ का। अय्‌जुयाः आः थ्व दिट्ठिया बारे झीसं बांलाक ध्यान तये माःगु जुल ला। आः 2.5 लय् छु दु धाःसा 5य् लोभमूलिक दिट्ठि सम्प्रयुक्त चित्त प्यंगुलिइ जक थ्व दिट्ठि अकुशल चैतसिक सम्प्रयोग जुइ। थ्व दिट्ठि गुके वइ? लोभमूलिक दिट्ठि सम्प्रयुक्त लुमंला? धाये सःपिं दु? लोभमूल दिट्ठि सम्प्रयुक्त। च्यागू मखु ला? च्यागू दःसां नं प्यंगुलिइ जक दइ हं थ्व, उमकं तयातःगु। खः, सोमनस्ससहगत दिट्ठिगत सम्प्रयुत्त असंखारिक चित्त व मखु ला भन्ते? खः, खः, धयाबिज्याहुँ। सोमनस्ससहगत दिट्ठिगत सम्प्रयुत्त असंखारिक चित्त, सोमनस्ससहगत दिट्ठिगत सम्प्रयुत्त ससंखारिक चित्त, उपेक्षासहगत दिट्ठिगत सम्प्रयुत्त असंखारिक चित्त, उपेक्षासहगत दिट्ठिगत सम्प्रयुत्त ससंखारिक चित्त। खः भन्ते? तसकं मिले जुल, तसकं बांलाः। का छःपिन्त पुरस्कार बीगु है लिपा। का मिले जुल, मिले जुल। व हे खः। लोभमूलिक दिट्ठि सम्प्रयुक्त चित्त प्यंगुलिइ थ्व दिट्ठि अकुशल चैतसिक उत्पन्न जुइ धाःगु पति व हे खः। उके दुने दिट्ठिगत सम्प्रयुक्त प्यंगु व दिट्ठिगत विप्रयुक्त प्यंगु दुने। सम्प्रयुक्त। सम्प्रयुक्त प्यंगु व विप्रयुक्त प्यंगु दुने सा। विप्रयुक्त प्यंगुलिइ ला थ्व दिट्ठि ला दइ हे मखु नि। अन विप्रयुक्त हे धाये धुंकल। मला। अय्‌जुयाः थ्व दिट्ठिगत दइ, थ्व दिट्ठि दइ धइगु दिट्ठिगत सम्प्रयुक्त हे जक दइ का। आः सम्प्रयुक्त प्यंगु, विप्रयुक्त प्यंगु जुल नि। अय्‌जुयाः थ्व प्यंगु जू धाःगु का। का, आः थ्व ला वये अथे जुल मला। आः थुकियात झी भचा थ्व जिं व्याख्या याये धकाः बिचाः यानागु छु ले धकाः धायेबलय् थ्व दिट्ठि धकाः धयागु पति तसकं हे भयंकर पति थ्व। लुमंका तये बिज्याहुँ, थ्व दिट्ठि धकाः धयागु पति तसकं हे भयंकर। सुं व्यक्ति दिट्ठिलय् लाः वन धकाः धाःसा, सुं छम्ह व्यक्ति थ्व दिट्ठिलय् लाः वन धकाः धाःसा, उइत अनं थकायेगु धइगु उलि सम्भव हे मरु का। उलि तक हे भयंकर का थ्व। थ्व गुलिं गुलिं धर्म मसिया मथुया अज्ञानपिं दइ, मथूपिं दइ, न्ह्याक्व कंसां नं उइत थुइके मफुपिं दइ। इपिं मस्यूसां मथूसां नं व मसिया मथुया इपिं पाप यानाच्वंपिं दइ मला, अकुशल कर्म यानाच्वंपिं दइ का। तर व मसिया मथुया पाप कर्म यानाच्वंपिं व्यक्तिपिन्त सही गुरु नापलात धकाः धाःसा, यक्व बांलाक स्यनेकने सःपिं धर्मगुरुपिं नापलात धाःसा इपिं सही मार्गय् हये फु का। इपिं सही मार्गय् हये फइ। तर नियति मिथ्या दृष्टिइ लाःम्ह व्यक्तियात गबलें इपिं सही मार्गय् हये फइ हे मखु। व संस्कारयात त्वःताः व थू संस्कारय् हये फइ हे मखु। नियति मिथ्या दृष्टिइ लाःपिं व्यक्तिपिं उलि तक हे गहिरो जुइ का। इमित न्ह्याक्व थुइका ब्यु। व न्ह्याक्व थुइका ब्यूसां नं, धर्म थूसां नं इमिसं थःगु संस्कार त्वःते फइ हे मखु। संस्कार त्वःते फइ हे मखु। मिथ्या दृष्टि उलि तक भयानक का, ग्यानापुसे च्वं का। आः छगू छःपिन्त जिं उदाहरण बी कि थ्व गुयापिं ले धकाः धायेबलय् मिथ्या दृष्टि लाःपिं गुलिं गुलिं, ला, मिथ्या दृष्टि लाःपिं गुलिं गुलिं पण्डितपिं नं दइ, सःस्यूपिं नं दइ, गुलिं गुलिं सःस्यूपिं हे मिथ्या दृष्टि लाः वनी। छाय् ले सःस्यूगु ला खः, पण्डित ला खः, तर व सःस्यूगु गलत रूपं छ्यलेगु जुयाः इपिं मिथ्या दृष्टि लाः वंगु। सः मस्यूम्ह पति नं मखु, थूम्ह नं खः, स्यूम्ह नं खः, ज्ञान दुम्ह नं खः, तर व ज्ञानयात, सःस्यूयात सही तरिकां मयासें गलत रूपं, ला, गलत रूपं अकथं कथं व छ्यलेगु जुयाः व मिथ्या दृष्टि लाः वल। उयापिं मनूत तसकं भयंकर का। इपिं काचाक्क सही मार्गय् हये फइ मखु का। आः छगू उदाहरण झीसं बी ज्यू थुकियात गय् धाःसा, बरु न्ह्यः वय्‌काच्वंपिन्त थने अःपु ला? न्ह्यः वय्‌काच्वंपिन्त थने अःपु नि। तर न्ह्यः व पहः यानाच्वंपिन्त थने थाकु ला? व धाःगु थ्व मखु ला? छु धाःगु? छु धाःगु? न्ह्यः वय्‌काच्वंपिन्त थने अःपु, न्ह्यः व पहः यानाच्वंपिन्त थने थाकु धाःगु छु? झीगु व्यवहारय् उखान दु मखु ला? व धाःगु छु ले? पिं ला चाःसां थने फइ मखु नि। मखु, उकिया अर्थ छु धाःगु धयागु का, अर्थ छु धाःगु धयागु का। स्यूसां मस्यू पहः यानाच्वनी। हँ? थन थाकु। इपिं एक्टिङ जक यानाच्वंपिं जुल नि। ए, ज्याले व एक्टिङ यानाच्वंपिं धाःपिं सु धयागु का? व एक्टिङ यानाच्वंपिं सुपिं, झीपिं ला कि छु? न्ह्यः पहः यानाच्वंपिं। व न्ह्यः पहः यानाच्वंपिं झीपिं ला कि छु हो क्या? खः भन्ते खः। ममतुपिं। उल्टा मखुपिं च्वंपिं। गुलिं गुलिं न्ह्यः वय्‌काच्वंपिं धयागु, न्ह्यः वय्‌काः थः धात्थें न्ह्यः वय्‌काच्वंपिं जुल। इमित छकः मला ल्हातिं छिया जिल ला, वथें तुं हे उखेथुखे संका जिल ला, लः भतिचा हाइना जिल ला, इपिं छकलं दना वइ छु न्ह्यः वय्‌काच्वंपिं। न्ह्यः वय्‌काच्वंपिन्त यानाः थने अःपु का। आः न्ह्यः नं मवः, न्ह्यः नं मवः, मला। तर न्ह्यः व पहः यानाच्वन, इमित न्ह्याक्व कुतिं या, संकी, ल्हातुति उखेथुखे या, इपिं दना वइ मखु का। गुलिं गुलिं मनूत मस्यू मथूपिं बांलाक झी थ्व थु। मस्यू मपिन्त सीका थुइका बुझे यात ला इपिं बांलाक इमित बुझे याना बी धुन ला इपिं सही मार्गय् वइ हं। इपिं भतिचा सही मार्गय् वइ हं। मस्यू मथूपिन्त इमित का, छं यानाच्वंगु ज्या थ्व गल्ती, छं धर्म धकाः यानाच्वंगु फुक्क हे पाप, छं पाप धकाः यानाच्वंगु फुक्क हे धर्म, थ्व सही कथं वनेमाः, थुकथं धर्म यायेमाः, थुकथं पुण्य यायेमाः, दान ब्यू खःसा थथे, शील पालन याःसा थथे, ध्यान भावनाय् लगे जूसा थथे, धर्म कर्मय् लगे जू थुयागु तरिका धकाः मस्यू मपिन्त बांलाक बुझे याना बिल ला इपिं याकनं सायद धर्म मार्गय् थ्यने फु का। थ्व न्ह्यः वःपिन्त थने अःपु धाःगु वयागु का। आः न्ह्यः नं मवः, तर न्ह्यः व पहः यानाच्वंपिं धइपिं छु ले धायेबलय् थःम्हं पूर्ण रूपं धर्म नं मथू। हँ? थःम्हं बांलाक सय्‌का सीका नं मत। मला, गम्भीर रूपं धर्मयात बोध नं याना मत। गनं किताबय् छकः स्वयाः सुं छम्ह न्ह्याम्हस्यां खँ न्यनाः, मला, उकियात हे ज्वनाः, अले वं छु धाइ, इदमेव सच्चं मोघमन्यं धकाः धाइ का वं। थ्व हे सत्य खः। जिं व किताबय् ब्वनुपतिं हे सत्य खः। फलानाम्हं धाःगु हे थ्व सत्य खः। अला, जितः नं लगे जू थ्व हे खः। मेपिन्सं न्ह्याक्व उइत बिस्तार यानाः कं, वं मानय् याइ हे मखु का। मानय् जुइ हे मखु व। ला, व मनू गुयाम्ह ले धकाः धायेबलय्, ला, उइत व गुके आः वं हाकुयात तुयु धकाः कयातइ का वं। उदाहरण ब्यू का, उदाहरण ब्यू। हाकुयात वं तुयु धकाः काइ का। अले हाकुयात तुयु धकाः कयातःगु पतिं ला सत्य मखु नि। थुल ला हाकुयात तुयु धकाः कयागु पति सत्य ला मखु नि। व ला असत्य खः नि। अले मेपिं मनूतय्सं वइत थुइका बी का। एकदम अनुकम्पा तया, हेका जिल्ला, थुइका बी वइत, पासा, छं आम तुयु धकाः कयातःगु धात्थें तुयु मखु आम। आम हाकु। सारा दुनियापिन्सं आमत हाकु हे धाइ। अय्जुया आम हाकुइत तुयु धकाः काये मते, तुयु धकाः बिचाः याये मते, आम हाकु हे खः। वं छु धाइ अले? वं छु धाइ अले? थ्व तुयु हे खः। छं धाःसां थ्व हाकु मखु तुयु हे खः। मेपिन्सं धाःसां नं थ्व हाकु मखु तुयु हे खः। वं तुयु खः धकाः हे वं ज्वनी का। आः तुयु हे खः धकाः ज्वने धुंकूम्ह व्यक्तियात नियति रूपं हे थ्व हे इदमेव सच्चं, थ्व हे सत्य खः, मेपिन्सं न्ह्याक्व धा, व फुक्कं असत्य खः धकाः धइम्ह व्यक्तियात गुबलय् खुन्हु थ्व तुयु मखु हाकु खः धकाः वइत थुइका बी फइ कि मफइ? वइत थुइका बी फइ कि मफइ? फइ मखु भन्ते। ज्वना तये। छगू ज्वनी मखु, निगू ज्वनी मखु, 10 गू ज्वनी वःसां गुबलें गुबलें वइत थुइका बी फइ मखु। थ्व ज्वनी जक मखु, नियति मिथ्या दृष्टि लाःम्ह व्यक्तियात छगू निगू स्वंगुलिं ज्वनी जक मखु, 10 गू ज्वनी, 100 गू ज्वनी तक नं वइत थुइका बी फइ मखु। नियति मिथ्या दृष्टि लाःपिन्त उलि तक थाकु, उलि तक भयानक थ्व मिथ्या दृष्टि धकाः धइगु पति। अय्जुया नियति मिथ्या दृष्टिलय् मलाकी माल। वयापिं नाप संगति मयाये माल छिपिं। वयागु धर्मय् वने मज्यू। वयागु मार्ग निर्देशन बीपिं दःसा वयापिं नाप संगति याये मज्यू। नियति मिथ्या दृष्टि लाःपिं। आः नियति मिथ्या दृष्टि लाःपिं गय् यानाः थुइका कायेगु? छगू भगवान बुद्धं झीत मार्ग निर्देशन ब्यूगु दु नि। मला, नियति मिथ्या दृष्टि लाःपिं गुयापिं? व थन दु नि। अनित्ययात नित्य धकाः स्वइपिं, दुःखयात सुख धकाः काइपिं, अनात्मयात आत्मा धकाः काइपिं सुपिं दःसा इपिं नियति मिथ्या दृष्टिपिं। इपिं गबलय् थ्व संसार दुःखं तरे जुइ मखु। न्ह्याक्व धर्मकर्म या, न्ह्याक्व पुण्य या, न्ह्याक्व मन्दिरय् वनाः धर्म या, न्ह्याक्व विहारय् वनाः धर्म या, न्ह्यागु हे तरिकां धर्म या, अनित्ययात अनित्य खः धकाः गुबलें तक खंके फइ मखु, दुःखयात दुःख खः धकाः गुबलें तक खंके फइ मखु, अनात्मयात अनात्म खः धकाः गुबलें तक खंके फइ मखु। जब तक अनित्ययात नित्य कथं खंकी, जब तक दुःखयात सुख धकाः खंकी, जब तक अनात्मयात आत्म धकाः खंकी, इपिं गबलय् थ्व संसार दुःखं तरे जुइ। इपिं भगवान बुद्धयागु थ्व धर्मय् लाःपिं जुइ मखु। थ्व धर्मय् दुहां वःपिं जुइ मखु इपिं। भगवान बुद्धया मुख्य धर्म धइगु छु ले? अनित्य, दुःख, अनात्म। थ्व का सदाकालिक सत्य धर्म। अथे मखुसा भगवान बुद्धया मेगु तरिकां क्यनाच्वंगु थ्व संसारय् प्यंगू सत्य दु। छगू छु ले? दुःख सत्य, छगू समुदय सत्य, छगू निरोध सत्य, छगू मार्ग सत्य। थ्व सत्ययात असत्य कथं खंकीम्ह व्यक्ति नियति मिथ्या दृष्टि लाइ। थ्व ला अथे मखुसा त्रिलक्षण सत्य धर्मयात असत्य कथं कयाः अनित्ययात नित्य धकाः नं काइ, दुःखयात सुख धकाः नं काइ, अनात्मयात आत्मा धकाः नं काइ। वयापिं व्यक्तिपिं नं थ्व संसारं गबलय् तरे जुइ फइ मखु। इपिं नं छु नियति मिथ्या दृष्टि लाःपिं। हला? अन अझ क्वय् दनि। ला? शाश्वत दृष्टि कथं दुपिं, उच्छेद दृष्टि कथं दुपिं, फुक्कं मिथ्या दृष्टि दुपिं। नास्तिकवादीपिं धइ फुक्कं मिथ्या दृष्टिपिं। अहेतुकवादीपिं धइ फुक्कं मिथ्या दृष्टि। अक्रियवादीपिं धइपिं फुक्कं मिथ्या दृष्टि। फुक्कं मिथ्या दृष्टि लाःपिं। अय्‌जुयाः धर्म सही कथं धर्म यायेगु खःसा, सही तरिकाया धर्म लँपुया पलाः थिनावनेगु खःसा झीत छु माः? दक्वसिबय् न्हापां माःगु हे सम्यक दृष्टि। बिना सम्यक दृष्टि व सही तरिकाया धर्म याये फइ हे मखु। अय्‌जुयाः आर्य अष्टाङ्गिक मार्गय् दक्वसिबय् न्ह्यःने तये हयातःगु हे सम्मादिट्ठि। बिना सम्मादिट्ठि न सम्मा संकल्प दइ, न सम्मा वाचा दइ, न सम्मा कम्मत दइ, न सम्मा वाचा दइ, सम्मा आजीव, सम्मा वायाम, सम्मा सति, छुं नं दइ मखु। सम्मादिट्ठि मदय्‌कं व न्हय्‌गू छुं नं दइ मखु। आर्य अष्टाङ्गिक मार्गय् दक्वसिबय् महत्त्वपूर्ण हे छु? सम्मादिट्ठि। सम्मादिट्ठि मतले शील, समाधि, प्रज्ञा छुं नं दइ मखु। शील नं दइ मखु, समाधि नं दइ मखु, प्रज्ञा नं दइ मखु। सम्मादिट्ठि मदये धुनले। धर्मया पाखें नं उल्टक हे शक्तिशाली सम्मादिट्ठि धइगु पति पुरा हे निर्वाणयात ला निर्वाणय् यंकीम्ह सम्मादिट्ठि धइम्ह। निर्वाणयात गाइड याइम्ह थ्व। हला, सम्मादिट्ठि धइम्ह छु? निर्वाणयात गाइड याइम्ह। निर्वाणय् वनेगु लँयात गाइड याइम्ह। अथे मखुसा सम्मादिट्ठि धकाः धइगु छु ले? विपश्यनायात गाइड याइम्ह। विपश्यनायात गाइड याइम्ह छु? सम्मादिट्ठि। आः व सम्मादिट्ठि मदय्‌काः उल्टा मिथ्या दृष्टि लाकल धकाः धाःसा वइत छुं हे विपश्यना ज्ञान दइ मखु। मिथ्या दृष्टि दुम्हय्‌सित विपश्यना ज्ञान दइ मखु। न्ह्याक्व ध्यान च्वँ, न्ह्याक्व ध्यान च्वँ, ध्यान जक न्ह्याक्व च्वनासां नं मिथ्या दृष्टि लाःम्हय्‌सित विपश्यना ज्ञान दइ हे मखु। थ्व ला? अय्‌जुयाः थ्व दिट्ठि धकाः धइगु नं तसकं हे ग्यानापुसे च्वंगु अकुशल चैतसिक धर्म थ्व। अय्‌जुयाः थ्व नं एकदमै शक्तिशालीम्ह पति थ्व। थ्व अःपुम्ह पति मखु थ्व। ला? आः कना वनेबलय् ला छम्ह छम्हय्‌सित सेकेन्ड मजू ला, दोस्रो मजू। छम्ह छम्हय्‌सित सेकेन्ड हे मजू, थ्व अकुशल चैतसिक हे। फुक्क हे शक्तिशालीपिं, आःतक कना वइपिं एकदमै शक्तिशालीपिं नै। म्हिगः उखुन्हु कनाम्ह छु? लोभ, लोभ। लोभ नं उतिकं हे शक्तिशालीम्ह जुल। लोभ धइम्ह नं एकदमै शक्तिशालीम्ह, तःधंगु हे भूमिका म्हितीम्ह पति, संसार सागरय् बन्धन याइम्ह तसकं शक्तिशालीम्ह पति। लोभ धकाः धइगु मूल जर, जर समान। मूल जर समान। फुक्क अकुशलयात सम्बन्ध जूम्ह पति। तसकं भयंकरम्ह नि व नं। ला? आः दिट्ठि धकाः धइम्ह पति थ्व नं तसकं चर्कम्ह, तर झीसं थ्व सीके माल कि अकुशल चैतसिकय् छम्ह छम्ह छगू छगू तरिकां भूमिका म्हितीपिं इपिं। 14म्ह दु नि इपिं। मला? अकुशल चैतसिकय् ग्वःम्ह दु? 14म्ह दु। व 14म्ह इपिं सुपिं ले धायेबलय् पाप मित्रपिं का। झीगु लागि सुपिं? पाप मित्रपिं। पाप मित्रपिन्सं ला 14गू तरिकाया भूमिका म्हिती का इमिसं। कं थन दु नि 14गू, मोह, अहिरिक, अनोत्तप्प, उद्धच्च, लोभ, दिट्ठि, मान, दोसा, इच्छा, मच्छर्य, कुक्कुच्च, थीन, मिद्ध, विचिकिच्छा। 14म्ह दु। थ्व 14म्ह 14गू तरिकाया भूमिका म्हितीपिं। छम्ह छम्हस्यां ज्या याइ, मेम्ह छम्हस्यां याइ मखु का। व छगू छगू हे तरिकां ज्या याइपिं का। वं याये मफु ज्या वं याइ, वं याये मफु ज्या वं याइ, वं याये मफु ज्या मेम्हं याइ। यानाः छम्ह छम्हस्यां छगू छगू तरिकां यानातःगु जुयाः हे थुकियात अलग अलग यानाः 14गू तरिकां विभाजन यानातःगु। आः भगवान बुद्धया ज्ञानया बारे सीके फइ थुयावलिं का स्व। झीगु छगू चित्त सन्तानय् उत्पन्न जुइगु ला चैतसिकयात का। आः थ्व चैतसिक धकाः धइगु ला 52वटा दु नि। व 52वटा चैतसिक छगू चित्तय् उत्पन्न जुइगु का। एक क्षणय् उत्पन्न जुइगु चैतसिक आम 52वटा। छगू आरम्मण वइबलय् आम 52वटा चैतसिक अन दइ निसा। व 52वटा चैतसिकय् भगवान बुद्धं गज्याःगु तरिकां स्व, झीत स्यना बिनातःगु खँ ला। थ्व अवस्थाय् उत्पन्न जूगु चैतसिक, अकुशल चैतसिक मोह खः। फलानु अवस्थाय् उत्पन्न जूगु अकुशल चैतसिक अहिरिक खः। फलानु अवस्थाय् उत्पन्न जूगु अकुशल चैतसिक अनोतप्प खः। थ्व उद्धच्च खः, थ्व लोभ खः, दिट्ठि खः, मान खः, दोष खः, इच्छा खः, थ्व मत्सर्य खः, कुक्कुच्च खः, थीनमिद्ध खः, थ्व विचिकिच्छा। थथे यानाः अलग अलग यानाः छुटे यानाः थ्व अकुशल चैतसिक धकाः कने फुम्ह, कने फुम्ह थ्व मानव इतिहासय् थ्व जगतय् आःतक सु छम्ह हे उत्पन्न मजूनि का। अय् यानाः कने फुम्ह। अय् यानाः कने फुम्ह आःतक थ्व मानव इतिहासय् सु छम्ह हे जन्म मजूनि। भगवान बुद्ध बाहेक। थुयाव गम्भीर धर्मयात टुक्रा टुक्रा यानाः, अलग अलग यानाः, विभाजन यानाः झीत कने बिनातःगु। व अकुशल चैतसिक जुल। अनं लिपा अन्य समान 13वटा दु। व छगू चित्तय् उत्पन्न जुइपतिं थ्व चैतसिक। हाला। अन्य समान 13वटा दु। सब्बचित्त साधारण सात दु। प्रकीर्णक छवटा दु, प्रकीर्णक। मला, सब्बचित्त साधारणय् चित्त उत्पन्न जुइ साथै चित्त नाप नापं उत्पन्न जुइगु धर्मता दु। फुक्क धर्मय् उत्पन्न जुइगु छु? थ्व फस्स, थ्व वेदना, थ्व संज्ञा, थ्व चेतना, थ्व एकाग्रता, थ्व जीवेन्द्रिय, थ्व मनसिकार धकाः अलग अलग व सब्बचित्त साधारण चैतसिक अय् यानाः क्यने फुम्ह प्रकीर्णक धर्म, फलानु नाप सम्प्रयुक्त जुइगु, फलानु नाप विप्रयुक्त जुइगु आदि कथं प्रकीर्णक धर्मय् थ्व वितक्क, थ्व विचार, थ्व अधिमोक्ख, थ्व वीर्य, पीति, छन्द धकाः अलग अलग यानाः क्यने फुम्ह थ्व संसारय् आःतक मानव इतिहासय् जन्म जूपिं मरुनि। व नं भगवान बुद्ध बाहेक। वयाव सूक्ष्मगु परमार्थ धर्मयात अलग अलग यानाः छुटे यानाः क्यने फुगु भगवान बुद्ध। अय्‌जुयाः भगवान बुद्धयो ज्ञान धकाः धइगु पति वसपोलयो ज्ञान अति विशिष्ट का। सर्वश्रेष्ठ का, सर्वोच्च का, सर्वकथं ज्येष्ठ का। भगवान बुद्धयो ला उकियात छु धाइ? भगवान बुद्धयो ज्ञान विलास वा ज्ञान विलास धाइ का। भगवान बुद्धयो ज्ञान विलास धकाः धइगु थ्व संसारय् सुनानं तुलना याये मफु वसपोलयो ज्ञानयात। ला, अय्‌जुयाः गुलि गुलि अभिधर्म सय्‌का सय्‌का वइ, उलि उलि भगवान बुद्ध सु खः धकाः म्हस्याः वइ। भगवान बुद्ध धइम्ह गुयाम्ह धकाः थ्व अभिधर्म गुलि गुलि सय्‌का सय्‌का वइ, उलि उलि म्हस्याः वइ। गुलि गुलि भगवान बुद्ध थ्व अभिधर्मयो मार्गं म्हस्याः वइ, झन झन हे भगवान बुद्धया प्रति उलि उलि श्रद्धा दयाः वइ, उलि उलि गौरव दयाः वइ। ओहो, भगवान शास्ता गुयाम्ह, थ्व सूक्ष्मगु ला, थ्व फुक्क छु एक क्षणय् उत्पन्न जूगु चित्तय् दइगु थ्व चैतसिक। मला, गुबलय् सब्बचित्त साधारण, गुबलय् प्रकीर्णक, गुबलय् अकुशल, गुबलय् शोभन, मला, थ्व 52 वटा हरेक क्षण क्षणय् थ्व चित्त नाप उत्पन्न जुइ। चैतसिकया स्वभाव गथे धाःगु? एक उप्पाद, एक निरोध, एक आलम्बन, एक वत्थुक। प्यंगू लक्षण दु नि। ला चित्त नाप ला चैतसिकया प्यंगू लक्षण दु। चित्त एक उप्पाद। चित्त गन थाय् लाक उत्पन्न जुइ, चैतसिक अन हे उत्पन्न जुइ। चित्त गन थाय् लाक निरुद्ध जुइ, चैतसिक नं अन हे निरुद्ध जुइ। चित्त छु आरम्भण काइ, चैतसिक नं व हे आरम्भण काः वनी। चित्त छु वस्तुलय् च्वनी, चैतसिक नं व हे वस्तुलय् च्वनी। धायेबलय् ला नाप नापं हे, नाप नापं हे थ्व दइपति। चित्त नाप चैतसिक न्ह्याबलें दइ। अय्‌याना दुगु चिजयात अलग, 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 अलग यानाः छुटे याउ। थ्व छु? थ्व सर्वचित्त साधारण। व छगू चित्तय् उत्पन्न जूपति। थ्व सर्वचित्त साधारण। छु ले? फस्स, थ्व फस्स, थ्व वेदना, थ्व संज्ञा, थ्व चेतना, थ्व एकाग्रता, थ्व जीवेन्द्रिय, थ्व मनसिकार यानाः छगू चित्त नाप उत्पन्न चैतसिक छुटे छुटे यानाः क्यने। थ्व याये फु ज्या ला? सुनां याये फु ज्या ला थ्व? जिं न्हापा छकः नं उदाहरण बियानि। हलुलः दाय्‌की, हलुलः दाय्‌कीबलय् छु छु तइ धइगु झीसं? यक्व नां धयाबिज्याल नि छपिन्सं। लः दु, चि दु, हलु दु, हला। अनं लिपा जि छु दु, लवं दइ, जि दइ, सुकुमेल दइ, ला। सेखं चाइबलय् त्वनेमाः। आः थौंकन्हय् यक्वसित कोरोना जुयाच्वंगु खला, कोरोना टाइमय् कोरोना बचय् जुइत झीत व लः नं त्वनेमाला नि। आः वया अथे यानाः दाय्‌का हःगु लः धायेबलय् ला लः दाय्‌का हये धुन ला फुक्कं मिक्स जुइ धुंकल नि। व मिक्स जुइ धुंकूगु ललय्, लखय् ला हाकनं व छुटे याये धइगु ला सम्भव मरु। थ्व लः का, थ्व हलु का, थ्व चि का, थ्व जि का, थ्व लवं का, थ्व सुकुमेलयु का, व रस, वस्तु मखु, रस, रस। अय्‌यानाः व हलु लखय् छुटे याये फुम्ह थ्व संसारय् सु दु? सुं दु ला? भगवान बुद्ध दु। सुं हे मरु। सुं हे मरु। मला, दुम्ह सु? भगवान बुद्ध छम्ह। भगवान बुद्धं थ्व अभिधर्म कना बिज्याःगु, उयाउ ज्या याना बिज्याःम्ह का। हलुलः दाय्‌के धुंकाः थ्व थ्व खः, व खः, थ्व खः धकाः छुटे यानाः क्यनी थें का। भगवान बुद्धं थ्व अभिधर्म स्यना बिज्याःगु धइगु। उयाउ थाकु ज्या का थ्व। अःपु ज्या हे मखु थ्व। ला, छगू चित्तय् उत्पन्न जुइगु चैतसिक थथे थथे धकाः क्यने फुम्ह का। अय्‌जुयाः भगवान बुद्ध धइम्ह आश्चर्यजनकम्ह व्यक्ति, असम सम व्यक्ति वसपोल ला। असाधारणम्ह व्यक्ति। भगवान बुद्धयात यक्व नां कइ नि। सुनां हे साधारण याये फुम्ह पति मखु। असम व्यक्ति, सुनां नं समान याये फुम्ह व्यक्ति मखु। लोकय् सर्वश्रेष्ठ, सुनां हे भगवान बुद्धयात समान याये फुपिं मरु। छाय्? थुयाउ ज्ञान दुम्ह जुयाः। थुयाउ ज्ञान दु जुयाः भगवान बुद्धयात समान याये मफु। अय्‌जुयाः भगवान बुद्धयात ला, न शीलं समान याये फु, न समाधिं समान याये फु, न प्रज्ञा ज्ञानं समान याये फु, न रूपं समान याये फु, न खँ ल्हायेगुलिं समान याये फु, न ज्ञानं समान याये फु। थ्व लोकय् सुनां समान याये मफु। वयाम्ह असम व्यक्ति का। असम धइगु छु? समान याये मफु व्यक्ति। यदि समान याये फःसा, भगवान बुद्धयात समान याये फुम्ह व्यक्ति दःसा, व छम्ह जक हे दु का। मेपिं सुं हे मरु, व छम्ह जक हे दु का। व सु ले? छपिं ला कि? मेम्ह भगवान। मखु भन्ते। बुद्धयात समान याये फःसा छम्ह जक हे व्यक्ति दु, व सु ले धायेबलय् मेम्ह बुद्ध वये मानि का। मेम्ह बुद्धं जक आःयाम्ह भगवानत समान याये फइ का। मेपिं सुनानं सुना। सारिपुत्त भन्ते भगवान बुद्धया अग्रश्रावक, प्रज्ञावानपिं मध्ये अग्रम। मोग्गलान भन्ते भगवान बुद्धया खवय् च्वना बिज्याइम्ह, इर्धिवानपिं मध्ये अग्रम। उपालि भन्ते विनयलय् अग्रम। छम्ह छम्ह अग्रम दु, तर सुं श्रावकं नं भगवान बुद्धयात समान याये मफु। तुला भगवान बुद्धयात समान याये मफु। न्ह्याक्व सःस्यूपिं जुइमा, न्ह्याक्व विद्वानपिं जुइमा, पण्डित जुइमा, धर्म थूपिं जुइमा, भगवान बुद्धयात समान याये फुपिं सु? अय्‌जुयाः भगवान बुद्धयात छु धकाः धयाबिज्याइदिउ? असम सम व्यक्ति। भगवान बुद्धया नां व। छु धाउ? छु छु नां? असम। भगवान बुद्ध असम सम। सम्यक बुद्ध। असम सम। सुनानं समान याये मफु धयु अर्थ असम। छम्हसें जक समान याये फु धयु अर्थ सम। असम सम। समान याये मफुम्ह, छम्हसें जक समान याये फुम्ह, व सु? बुद्ध। वयाम्ह व्यक्ति का व। अय्‌जुयाः वयाउ असम सम व्यक्तिम्ह, वयाम्ह असाधारणम्ह व्यक्तिम्ह, लोकय् सर्वश्रेष्ठ जुया बिज्याःम्ह व्यक्ति, अग्गोहमस्मि लोकस्स, अग्गोहमस्मि ला, श्रेष्ठस्स, ज्येष्ठस्स धकाः गुलिं नं धयाबिज्यानि। हला, ज्येष्ठो, श्रेष्ठो, अग्रम्ह का। लोकय् सर्वश्रेष्ठ जुया बिज्याःम्ह, सर्वज्येष्ठ जुया बिज्याःम्ह, अग्रम्ह जुया बिज्याःम्ह, वयाम्ह भगवान बुद्धयो शरणय् वने दुपिं, शरणय् वने दु हे झीगु गुलि तःधं भाग्य। थें न्ह्यागु तःधं भाग्य मेगु छुं हे मखु। होला। अले वसपोलं याना कना बिज्याःगु थ्व अभिधर्म, मला, हलुलखे अलग अलग छुटे याना थ्व थ्व खः, थ्व थ्व खः धकाः याना छुटे छुटे याना कना बिज्याःगु थ्व धर्म सय्‌के सीके दुगु छबे गुलि भाग्यमानपिं ले। छपिं नं तसकं हे भाग्यमानपिं। वयाउ न्यने दु, सय्‌के दु नं धर्म। जि नं भाग्यमान हे। वयाउ धर्म छपिन्त स्यंकल दु। झी फुक्कं भाग्यमानपिं ला। खः ला? खः भन्ते। खः।